अस्सलाम वालेकुम। वीडियो की तरफ जाने से पहले मेरी आपसे गुजारिश है कि आप इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें ताकि हर नई आने वाली वीडियो आप तक पहुंच सके। सैफुल्लाह ज़िया मेरे पुराने जानने वाले हैं। ठेकेदारी से काम शुरू किया, अल्लाह ने हाथ पकड़ा और ये तरक्की करते चले गए। ये खुदा तरस इंसान हैं। उन्होंने गांव में बच्चियों के स्कूल भी बनाए और डिस्पेंसरियां भी। ये रोज़ाना नई चीज़ें भी सीखते रहते हैं। मैंने चंद माह कबल हम ख्याल लोगों का एक ग्रुप बनाया और हमने सफ़र शुरू कर दी तो सैफुल्लाह ज़िया सबसे पहले इस ग्रुप का हिस्सा बने। ये अब तक हमारे साथ तुर्की, उज़्बेकिस्तान और मिस्र का सफ़र कर चुके हैं। हम लोग अब मार्च में मराकश जाएंगे। ये वहाँ भी हमारे हमरकाब होंगे। ये कुरान मजीद, अहादीस और इस्लामी तारीख़ में खुसूसी दिलचस्पी रखते हैं। हम कायरा में इराम मिस्र पहुँचे और मैंने अबुल होल के सामने खड़े होकर अर्ज़ किया, फ़िरौन टेक्नोलॉजी और साइंस में हमसे बहुत आगे थे। ये 7000 साल कबल 700 किलोमीटर दूर लक्सर शहर से 1 करोड़ पत्थर यहाँ लाए। हर पत्थर 25 से 250 टन वज़नी था। ये वन पीस था और ये पहले पहाड़ से चौड़ाई में काटा गया था और फिर 700 किलोमीटर दूर लाया गया था। ये पत्थर बाद अज़ां सहरा के ऐन दरमियान 170 मीटर की बुलंदी पर लगाए भी गए। कदीम मिस्री आर्किटेक्ट्स ने 8000 साल कबल मकबरों का ऐसा डिज़ाइन बनाया जो हर तरफ से बंद भी था, लेकिन बंदिश के बावजूद अंदर सूरज की रोशनी भी आती थी, हवा भी, और अंदर का दर्जा हरारत भी बाहर के टेम्परेचर से कम रहता था। उन लोगों ने 8000 साल कबल लाशों को हनूद करने का तरीका भी ईजाद कर लिया और ये खुराक को 1000 साल तक महफूज रखने का तरीका भी जान गए। कायरा के इलाके जीज़ा के बड़े एहराम में 23 लाख बड़े पत्थर हैं। अबुल होल दुनिया का सबसे बड़ा वन पीस स्ट्रक्चर है और ये लोग जानते थे कि शहद दुनिया की वाहिद खुराक है जो कभी ख़राब नहीं होती। चुनाचे एहरामों में 5000 साल पुराना शहद निकला और ये मुकम्मल तौर पर इस्तेमाल के काबिल था। ये लोग कमाल थे, बस उनमें एक ख़राबी थी, ये मुतकब्बर थे और अल्लाह ताला को तकब्बर पसंद नहीं। चुनाचे ये पकड़ में आ गए और यूं इबरत की निशानी बन गए। सैफुल्लाह ज़िया ये गुफ्तगू सुनते रहे। बस में पहुंचकर उन्होंने एक कुरानी रिसर्च का हवाला दिया। उनका कहना था कि अल्लाह ताला ने कुरान मजीद में 13 दिलों का जिक्र किया है। ये 13 दिल 13 किस्म के लोग हैं। मैंने पाकिस्तान वापस आकर ये पूरी रिसर्च पढ़ी तो मैं देर तक सरशारी की कैफियत में रहा। बेशक हर इल्म अल्लाह की ज़ात से फूटता है और इल्म की हर शाख इंसानी दिमाग को वतीराए हैरत में डाल देती है। आप भी अल्लाह की तरफ से 13 लोगों की तकसीम मुलाहिज़ा कीजिए और समीउल अलीम का शुक्र अदा कीजिए कि उसने हमें सोचने और समझने की सलाहियत से नवाजा। अल्लाह ताला की नज़र में पहला दिल कल्बे सलीम है। ये वो लोग होते हैं जो कुफ्र, नफाक और गंदगी से पाक होते हैं। कल्बे सलीम के मालिक लोग ज़हनी और जिस्मानी गंदगी भी नहीं फैलाते और ये ख़ुद भी नफाक और कुफ्र से पाक रहते हैं और दूसरों को भी इनसे बचा कर रखते हैं। अल्लाह ताला को ये दिल अच्छे लगते हैं। दूसरा दिल कल्बे मुनीब होता है। ये वो दिल या वो लोग होते हैं जो अल्लाह से तौबा करते रहते हैं और उसकी आतात में मसरूफ़ रहते हैं। आपको ज़िंदगी में बेशुमार ऐसे लोग मिलेंगे जो सर तक अल्लाह ताला की आतात में गुम रहते हैं। इन लोगों की वाहिद निशानी तौबा होती है। ये अल्लाह से हर वक्त मुआफ़ी और तौबा के खास्तगार रहते हैं। अल्लाह ताला मुनीब लोगों को भी पसंद करता है। तीसरा दिल कल्बे मखबत है। ये वो लोग होते हैं जो झुके हुए, मुतमईन और पुरसकून होते हैं। मैंने ज़िंदगी में आजिज़ लोगों को मुतमईन और पुरसकून पाया। आप भी अगर सुकून और इत्मीनान चाहते हैं तो आप भी आजिज़ी इख्तियार कर लें। आपको सुकून की दवा नहीं खाना पड़ेगी। आजिज़ी वो वाहिद इबादत है जिसके बारे में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था कि जो कोई भी अल्लाह के लिए झुकता है यानी आजिज़ी इख्तियार करता है, अल्लाह उसको बुलंद कर देता है। चुनांचे अल्लाह ताला को मखबत दिल भी पसंद हैं। चौथा दिल कल्बे वजल है। ये वो लोग होते हैं जो नेकी के बाद भी ये सोचकर डरते रहते हैं कि मालूम नहीं अल्लाह ताला हमारी ये नेकी कबूल करेगा या नहीं करेगा। ये लोग हर लम्हा अल्लाह के अज़ाब से भी डरते रहते हैं। ये बुनियादी तौर पर तारीख़ पर गहरी नज़र रखने वाले लोग होते हैं। ये जानते हैं कि अल्लाह ने अपने अम्बिया को भी गलतियों की सज़ा दी थी। हम किस खेत की मूली हैं, चुनांचे ये अपनी बड़ी से बड़ी नेकी को भी हकीर समझते हैं। अल्लाह को ये दिल बहुत पसंद है। पाँचवा दिल कल्बे तकी है। ये वो लोग होते हैं जो अल्लाह ताला के शार की ताज़ीम करते हैं।
ہم میں سے بے شمار لوگ ایسے ہیں جو شعار خداوندی پر مکمل عمل نہیں کر پاتے، تاہم یہ ان شعار کی عبادت کی طرح تعظیم کرتے ہیں۔ یہ لوگ اگر کسی مجبوری سے عبادت نہ کر سکیں تو بھی یہ روزہ داروں کے سامنے کھاتے پیتے نہیں ہیں، اور یہ نماز اور اذان کے وقت خاموشی اختیار کرتے ہیں۔ اللہ تعالیٰ کو یہ لوگ بھی پسند ہیں۔ چھٹا دل قلب مہدی ہے۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جو اللہ کے فیصلوں پر راضی رہتے ہیں اور یہ اللہ کے احکامات کو بھی بخوشی قبول کر لیتے ہیں۔ آپ نے ایسے لوگ دیکھے ہوں گے جو ہر برے واقعے کے بعد بھی کہتے ہیں کہ جو اللہ کی مرضی، جو اللہ چاہے۔ اللہ تعالیٰ کو یہ لوگ بھی پسند ہیں۔ میں نے زندگی میں کبھی ایسے لوگوں کو خسارے میں نہیں دیکھا۔ اللہ تعالیٰ ہمیشہ ان کے لیے برائی کے اندر سے اچھائی نکالتا ہے۔ لوگ ان کے لیے شر کرتے ہیں لیکن اللہ اس شر سے خیر نکال دیتا ہے۔ ساتواں دل قلب مطمئن ہے۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جن کو اللہ کی توحید اور ذکر سے سکون ملتا ہے۔ قلب مطمئن بنیادی طور پر صرف اور صرف اللہ پر یقین رکھتا ہے۔ یہ دن رات اللہ کا ذکر یعنی تسبیحات بھی کرتا رہتا ہے۔ میں خود ماشاءاللہ 25 سال سے تسبیحات کر رہا ہوں اور میں نے تسبیحات کرنے والے بے شمار لوگ بھی دیکھے ہیں۔ یہ لوگ واقعی مطمئن اور خوش رہتے ہیں۔ آپ بھی اگر ملال اور حزن سے بچنا چاہتے ہیں تو میری درخواست ہے کہ آپ بھی تسبیح شروع کر دیں۔ آپ کا دل اطمینان اور خوشی سے بھر جائے گا۔ درود شریف اور لا حول ولا قوت الا باللہ بہترین تسبیحات ہیں۔ آپ ان کو معمول بنا لیں اور پھر کمال دیکھیں۔ اللہ کو یہ لوگ بھی پسند ہیں۔ آٹھواں دل قلب حی ہے۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جو اللہ کی نافرمان قوموں کا انجام سن کر ان سے عبرت اور نصیحت حاصل کرتے ہیں۔ ہم میں سے جو لوگ کم تولتے، جھوٹ بولنے، شر پھیلانے، شرک، کفر اور تکبر کرنے، برائی کی ترویج کرنے اور بچوں، عورتوں اور جانوروں پر ظلم کرنے کا انجام سن کر اور دیکھ کر توبہ کر لیتے ہیں اور اپنی زندگیاں ان گناہوں سے پاک کر لیتے ہیں، اللہ کی نظر میں وہ لوگ قلب حی ہوتے ہیں اور اللہ انہیں بھی پسند کرتا ہے۔ نواں دل قلب مریض ہیں۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جو شک، نفاق، بد اخلاقی، ہوس اور لالچ کا شکار ہوتے ہیں۔ ہم لوگ لالچ، ہوس، بد اخلاقی، نفاق اور شک کو عادتیں سمجھتے ہیں، جبکہ حقیقت میں یہ روح اور دماغ کی بیماریاں ہیں، اور جو لوگ ان بیماریوں کا شکار ہو جاتے ہیں وہ اذیت ناک زندگی گزارتے ہیں۔ اللہ ان لوگوں اور ان کے دلوں کو مریض سمجھتا ہے۔ میرا دعویٰ ہے کہ آپ اپنی زندگی میں صرف شک کا مرض پال لیں، آپ چند برسوں میں دل، پھیپھڑوں، گردوں اور جسمانی دردوں کی دوائیں کھانے پر مجبور ہو جائیں گے، اور آپ بس شک کی عادت ترک کر دیں تو آپ کی ادویات کم ہونے لگیں گی۔ آزمائش شرط ہے۔ 10واں دل قلب علائمی ہے۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جو دیکھتے ہیں اور نہ سنتے ہیں۔ یہ بے حس لوگ ہوتے ہیں۔ اللہ تعالیٰ انہیں اندھے اور بہرے لوگ سمجھتا ہے اور مومنوں کو حکم دیتا ہے کہ تم بس انہیں سلام کرو اور آگے نکل جاؤ۔ یہ بنیادی طور پر وہ لوگ ہوتے ہیں جن سے قدرت بھی مایوس ہو جاتی ہے۔ مجھے جب اور جہاں بھی یہ لوگ ملتے ہیں میں ان سے فوراً کردہ اور نہ کردہ گناہوں کی معافی مانگتا ہوں اور آگے نکل پڑتا ہوں۔ یقین کیجئے میری زندگی میں بہت سکون ہے، اور میں نے جب بھی انہیں سمجھانے کی کوشش کی میرا بلڈ پریشر بڑھ گیا۔ چنانچہ آپ بھی اللہ کی نصیحت پر عمل کریں، انہیں سلام کریں اور آگے نکل جائیں۔ 11واں دل قلب اللہ ہی ہے۔ یہ وہ لوگ ہیں جو قرآن سے غافل اور دنیا کی رنگینیوں میں مگن ہیں۔ اللہ ان غافل لوگوں کو پسند نہیں کرتا اور یہ بالآخر عبرت کا نشان بن جاتے ہیں۔ 12واں دل قلب الائسم ہے۔ یہ وہ لوگ ہوتے ہیں جو حق پر پردہ ڈالتے اور گواہی چھپاتے ہیں۔ آپ تاریخ پڑھ کر دیکھ لیں، آپ گواہی چھپانے اور حق پر پردہ ڈالنے والے معاشروں اور لوگوں کو تباہ ہوتے دیکھیں گے۔ اللہ کو یہ لوگ بھی پسند نہیں۔ اور 13واں اور آخری دل تکبر ہوتا ہے۔ یہ لوگ تکبر اور سرکشی میں مبتلا ہوتے ہیں۔ یہ اپنی دینداری کو بھی گھمنڈ بنا لیتے ہیں اور یوں یہ ظلم اور جارحیت کا شکار ہو جاتے ہیں۔ کبر اللہ کا وصف ہے۔ اللہ یہ وصف کسی انسان کے پاس برداشت نہیں کر سکتا، چنانچہ معاشرہ ہو، ملک ہو یا پھر لوگ ہوں، تاریخ گواہ ہے کہ یہ فرعون اور نمرود کی طرح عبرت کا نشان بن جاتے ہیں۔ دنیا میں آج تک کسی مغرور شخص کو عزت نصیب نہیں ہوئی، وہ آخر میں رسوائی اور ذلت تک پہنچ کر رہا۔ اللہ کو یہ دل بھی پسند نہیں۔ آپ ان 13 دلوں کو سامنے رکھیں اور اپنے دل کو ٹٹول کر دیکھیں۔ آپ کے سینے میں اگر کوئی برا دل ہے تو آپ توبہ کریں اور اچھے دل کی طرف لوٹ جائیں۔
اللہ ताला आप पर अपने करम और फजल के दरवाज़े खोल देगा। आप यकीन कर लें कि अल्लाह के सिवा इस दुनिया में कोई ताकत नहीं। ये अगर आपके साथ है तो फिर कोई आपका कुछ नहीं बिगाड़ सकता, और अगर आपको उसका साथ नसीब नहीं तो फिर आपको कोई नहीं बचा सकता। आप खा फ़िरौन हो या निमरूद, आप इबरत बन कर रहेंगे। अस्सलाम वालेकुम। आप स्टूडेंट हैं, कोई जॉब करते हैं, कारोबार करते हैं, या फिर आप घरेलू ज़िंदगी गुजार रहे हैं। अगर आप अपनी ज़िंदगी को बदलना चाहते हैं तो इस चैनल इल्म दोस्ती पर आप ज़िंदगी में कामयाबी के लिए जावेद चौधरी साहब के मोटिवेशनल, सोशल, सेल्फ डिस्कवरी से रिलेटेड और सेहत से मुतल्लक बेशुमार कालम सुन सकते हैं। मेरा दावा है कि ये चैनल आपकी ज़िंदगी बदल देगा। इस चैनल का मकसद अच्छी बातें माशरे में फैलाना है और अच्छी बात को दूसरों तक पहुँचाना सदका जारिया है।